थर जे तालुके छाछरो समेत थर जे ॿियनि हंधनि खां आयल व्याजखोरनि जा सतायल हारी मर्द तोड़े औरतुनि खे गिरवी करे गुलाम रखण ख़िलाफ़ सिंध हारी कमेटी ऐं इंसानी हक़नि जी तंज़ीम HRCP जे सहकार सां HRCP हैदराबाद जे ऑफिस में हारनि सां गॾिजाणी थी, जंहिंमें कम्युनिस्ट पार्टी ऑफ पाकिस्तान जे कॉमरेड इमदाद काज़ी, प्रोफेसर इमदाद चांडियो, हारी कमेटी जे अॻुवान डामरू मल, मुतासिर हारनि पप्पू मेघवाड़, कविता मेघवाड़, प्रीतम महाराजा ऐं ॿियनि ॻाल्हाईंदे चयो त थर जा ग़रीब हारी व्याजखोरनि जे लपेट में आहिनि, जंहिं करे व्याज ॾियण लाइ असां पंहिंजूं ज़मीनूं खपाइण ते मजबूर आहियूं। हिननि चयो त व्याज न ॾियण जी सूरत में बाअसर माण्हू खेनि धमकियूं ॾियनि पिया। असांजे ॻोठ में बलू ठाकुर वेठो आहे, हुन वटि मुंहिंजो भाउ 17 साल रहियो, हुनजो मूंखे को हिसाब किताब कोन मिलियो, 1,20,000 रुपया वरी ॾिना ऐं मुंहिंजे भाउ जेको 17 साल हिन वटि रहियो हुनजी शादी में हिन ॾिना रुपया 1,00,000, चई आउं तोखां वापसि कोन वठंदा। हुनजे शादी जे महीने ॾेढ खां पोइ मूंखे अची ॾंडो कयो, तॾहिं मूं 1,20,000 रुपया पंहिंजा माल विकिणी सभु कुझु घर नीलाम करी हुनखे मूं ॾिना। हिन मां को बि मुंहिंजे घर वारे मुंहिंजे पीउ जे ख़ानदान में नुक़सानु थियो, हुनजो ज़िम्मेवार बलू ठक्कर आहे। बलू ठक्कर असां ज़ुल्म ॾाढो करे रहिया, मुंहिंजी ॿनियूं मूं विकिणी, हिनखे पैसा ॾिना, अञा जान न छुटी। मुंहिंजी ॿी ॿनी में वण वढिया आहिनि, 10 कंडियूं वढियूं आहिनि, 30 कुंभट वढिया आहिनि, 2 रोइड़ा बिगर इजाज़त वठी वियो आहे। हुनजो मूं छाछरे में दरख़्वास्त ॾिनी, हुनजो को बि जवाबु मूंखे न मिलियो अॼु ॾींहं ताईं। ठकुर खां पैसा वठा त भूरे खां, भूरे खां पैसा खणिया था, 6 लाख रुपया करे 33 साल खां जेका हाड़ीअ था, हे असांजा बच्चा बुखता मरे। इहा वटि का शइ कोई खेतर वेतर तो ले गयो, माल पागूं ॾिना तो पहले कहंदा माल जो वञो महीनो उतारीस, असां का शइ कोन ॾिना। 15 साल मिना आई नथा, उहे बच्चा मींहुं कहीं कोठो मिना कुझु कहीं को ॾिना था। असां बच्चा उही है बुखता मरी, सफ़ा बेरोज़गार है, को न धंधो न बीजो न टीजो, घर में बूटी बकरी को जेको असीं चांहि पिया। भोजी ठकुर असां 33 साल ताईं उहा ढाड़ी आहे, रात ने माल वर चारांदा, उगर लकड़े लेता वारो बि कटांदा, घर जो कमु करांदा, सम्झी गया। उहे खां पुठे असीं रात ने हले पछाड़ी असांजो माल पागूं त उहो बि ले गयो वापसि आपरो, ऐं असां न पैसा वैसा का हिसाब कोन्हे आहे। इन प्रोग्राम जो मक़सदु हीअ आहे त सिंध में त उमूमी तौरु प्राइवेट व्याजखोरनि माण्हुनि जूं ज़िंदगियूं अज़ाब करे छॾियूं आहिनि। सरकारी मुलाज़िम हुजे, ज़मींदार हुजे, मज़दूर हुजे, ॾियाड़ी ते कमु करण वारो हुजे, उहे माण्हू कंहिं पंहिंजी ज़रूरत लाइ व्याज ते पैसा वठनि था, ऐं इहे प्राइवेट व्याजखोर जेको आहे उहो 10% महीने ते यानी 100 ते 10 रुपया व्याज, ऐं उमूमी तौरु 10 खां वठी 20 रुपया, पर जेको माण्हू जेतिरो ज़रूरतमंद फाथल आहे अहिड़ा बि केस असां ॾिठा आहिनि जेके 100 ते 100 रुपया महीने जो व्याज जेको आहे वठनि पिया, ऐं उहे गवर्नमेंट वटि का बि रजिस्ट्रेशन कान्हे का, तंहिं करे उहे आज़ादु आहिनि ऐं न को वेल्थ टैक्स ॾियनि था, न को इनकम टैक्स ॾियनि था पिया। ऐं इहो सिलसिलो थर में जेको आहे उहो त एतिरो थी वियो आहे जो थर जो आम माण्हू जेको आहे उहो उन्हनि जो बाक़ाइदे ॼण त ग़ुलाम थी वियो आहे। हिते तव्हां पाण ॿुधो आहे उन्हनि माण्हुनि खे त जेके सतायल आहिनि, उन्हनि तव्हांखे ॿुधायो आहे त केॾो हिकिड़ो माण्हुनि सां, जिते असां चवंदा आहियूं पुलिस जो आज़ार आहे, वॾेरनि जो आज़ार आहे, त हिकिड़ो व्याजखोरनि जो आज़ार बि सिंध जे माण्हुनि जे लाइ एॾो ई हिकिड़ो अज़ाब बणिजी उभरियो आहे। ऐं ख़ासि तौर ते थर जे माण्हुनि जे लाइ हिकिड़ी संगीनी आहे जेका उन्हनि जे ज़िंदगीअ मां संगीन ज़िंदगी आहे जंहिं मञा हू गुज़रनि पिया था। त असां इहा ई घुर कंदासीं हुकूमत खां, सिंध हुकूमत खां, त उहे उनजो नोटिस वठनि, छाकाणि त जेके सियासी उतां जो जेको सिरिश्तो आहे ऐं उतां जो इंतिज़ामी जेको सिरिश्तो आहे थरपारकर जो ऐं थर डिस्ट्रिक्ट थर जो, उहो ख़ुदि बदकिस्मती सां उन्हनि व्याजखोरनि जी वन वे आर अदर सिधी आण सिधी तरह मदद करे रहियो आहे। त इहे जेके रिपोर्ट्स आहिनि तमामु तशवीशनाक आहिनि। ह्यूमन राइट्स कमीशन खे इन ते तशवीश आहे त चूंडियल नुमाइंदा ग़रीब अवाम जे जेके ॾुख सूर आहिनि उन्हनि खे हल करण जे बदिरां उन्हनि खे सताईंदड़नि जा जेके आहिनि मुहाफ़िज़ बणिजी पिया आहिनि। विज़िट कयो अवामी आवाज़ मीडिया ग्रुप जी वेबसाइट awamiawaz.pk।